पूजन विधि के बरसी सामान्य काल के 25वां एतवार सितंबर महीना के 21 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 16 वचन संख्या 1 से 13 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनब। यीशु अपन चेला मन के कहलाई, क्यों धनी आदमी रहे और उकर एक जन भंडारी रहे। आदमी मन उकर टिन I के भंडारी उपरे ई दोष लगालाई कि वो रवरे के संपैत उड़ाई देवाथे। इकर में मालिक भंडारी के बोलाई के कहलाक, तोर बारे में ई का सुनाथो, अपन भंडारी काम के हिसाब दे, कारण कि तोय आपसे और मोर भंडारी रहेक नहीं पारिस। ता भंडारी अपन मने मन कहला, एखन मोय खातो करोन, मोर मालिक मोके भंडारी काम से निकलाई देवाथे, माटी कोड़ेक मोर पाया नखे, भीख मांगे मोके लाज लगेल। ठीक एखन जान लो कि मोके का करे चाहिए, जेकर से भंडारी काम से निकलाई देवाल पाचे हो आदमी मन मोके अपन घर में मान बाई। वो अपन मालिक के ऋण ले गया मन के एक एक जन कर के बोलाई के पहला के कहला, तोर उपरे मोर मालिक के कतना ऋण है? वो जवाब दिला 100 काठ तेल। भंडारी कहला, ले अपन ये चुक्ति नामा और झट बैठ के 50 लिख दे। फिर वो दूसरा के पूछला, तोर उपरे कितना ऋण है? वो कहला 100 काठ गहूम। भंडारी कहला, ले अपन ये चुक्ति नामा और झट बैठ के 80 लिख दे। मालिक वो बेईमान भंडारी के ये लगिन की गुनाइन करलक कि वो चतुराई से काम करला, कारण कि दुनिया के छुआ पुता मन अपन मजे कारबार में इंजोत के छुआ पुता मन से बग्र चतुर है खाए से लगिन मोई तोहरे मन के कहा थो बेईमान धन से अपन लगिन मित्र बनावा, जकर से उकर सिराई जाल से वो मन तोहरे के दूसरा दुनिया में माइन करवाएं। जे छोट से छोट बात मन में ईमानदार है के से बाढ़ बात मन में हो ईमानदार है के, और जे छोट से छोट बात मन में बेईमान है के से बाढ़ बात मन में हो बेईमान है के। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि दुनिया के आदमी मन अपन रोज दिन के कारबार में एकदम बढ़िया चतुराई, होशियारी और चालाकी दिखाएं। यीशु के चेला मन के अपन आत्मिक जीवन के बढ़ावा लगेन और कितना ना कितना चालाकी नहीं दिखाए चाहिए। छोटका रूप में कहबो हले अपन आत्मिक जीवन के विरुद्ध परीक्षा से बचक लगिन और ईश्वर के राज के ठहराक लगिन एकदम चतुराई से काम करे पड़े। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में हमरे सुनली कि एक मालिक अपन भंडारी के उकर बेईमानी काम के चलते नौकरी से निकलाए को जात रहे। से कर से वो भंडारी बहुत बड़का विपरीत में पड़ जाई रहे। वो गो ठका ठकी और दगाबाजी कर के अपन मालिक के संपैत के उड़ाई देलक और बड़े बेईमानी काम में धराई जाई रहे। उकर गोम के उके नौकरी से निकले खो जात रहे। तब वो औरे बड़का बेईमानी काम करलक, जे मन उकर मालिक से ऋण ले रहा है वो मन के अच्छा अच्छा और मोटा मोटा छाड़ देलक। जे मन तेल के उधरा लिख रहा है से मन के 50% माफी 50% माफी देलक, और जे मन गोहम उधरा लिख रहा है से मन के 20% 20% माफी देलक। तब अपन मालिक के हिसाब खाता के बदली करके लिखलक। उकर मतलब रहे कि जे खान का लगिन ऐसा करलक, उकर मतलब रहे कि जे खान मालिक के नौकरी से निकलाई देवी, कंप्लेंट तो जा है, जे कन मालिक निकलाई देवी से कन वो मन उके अपन घर में डेरा देवाई, कारण कि उनके फायदा कही रहे। यहाँ हमरे देखिल कि ये भंडारी इतना बड़का विपरीत के देख के बड़ा चालाकी और चतुराई से तुरंत और जल्दी पल्दी अपन मन में योजना बना लग और उके काम में लगा लग। जाओ भी ओकर विचार और काम बड़े बेईमानी के रहे। और ताजुब के बात है कि ये कहानी में वो मालिक ये बेईमान भंडारी के काम के गुणैन करे, प्रशंसा करे। ये कैसन बात है कि ऐसन बुझायल कि यीशु यहाँ हमरे के ठाकेक सिखायल, मगर पाठ के गहराई से जांच करल से मालूम पड़ेल कि असल में यीशु वो भंडारी के बेईमानी काम के बड़ाई और प्रशंसा नहीं करें, मगर विपरीत के समय में ओकर होशियारी, चालाकी और चतुराई के प्रशंसा करें। ये भंडारी के नमूना दे के यीशु कहन कि ओकर चेला मन के आत्मा के खतरा से बचे लगिन और ईश्वर के राज के फैलाए लगिन, उकर से ज्यादा चलाई के और चतुराई देखाए चाहिए। यीशु के शिक्षा के मुख्य विषय रहे ईश्वर के राज। अगर हमरे ईश्वर के राज के गुण मान के जैसन कि असल प्रेम, मुक्ति, शांति, न्याय, सच्चाई, भाईचारा हमार जीवन में पहला स्थान देवे खोजिल होले ये चतुर भंडारी लेके बहुत चालाकी करे पड़ेल। अगर हमरे ईश्वर के राज के गुण के पालन करे और यीशु के विचारधारा में चले खोजिल होले जे मन हमरे के बेस नहीं करें वो मन के बेस करे चाहिए। जे मन एक कोटो हमरे के मदद नहीं करें वो मन के एक बेर मदद करे चाहिए। जे मन नुकसान करें वो मन के होम भलाई करे चाहिए। बैरी मन के बदला घुराए के बदले माफ देवे चाहिए। अपन चीज बसुत मन के कुछ ना कुछ दूसरा मन संगे भाग करे चाहिए। गरीब दुखी मन के सेवा करे चाहिए। हेजाल बेड़ाल मन के खोजे और घुराई अनेक चेष्टा करे चाहिए, इत्यादि इत्यादि। हमरे रोज रोज हमार समाज में सच्चा प्रेम के स्वार्थ, घिन भाव, बदला लीजिए, अशांति, अनबन, अनमेल, अन्याय, अत्याचार, बेईमानी और घुसखोरी के देखिल और वहे डहर में हमरे के हो जायक मान करेल कि नहीं। हमरे के ईसन लगेल कि यीशु के सुसमाचार के धारा में आज कल के दुनिया में के हर चले परेल। ये तो पागलपन है के वोकर धारा में चल ले हमरे हमार ऊपरे हो वो भंडारी लेके कभी कभी महाविपैत आवे पारेल। आदमी मन हमरे के विरोध करे परेन, क्यों क्यों हंसी मजाक हो करें, क्यों क्यों मन हमरे के खिसाई के हमार विरोध में हो बाएं। हमरे के यीशु के विचार में नहीं चल के दुनियादारी विचारधारा में चले के बहुत परीक्षा होवेल। ये है कि हमार लगिन आत्मिक विपैत से बेरा का हमरे वो चतुर भंडारी लेके पोख्ता मतलब करके ये आत्मिक विपैत से चाहे जीवन के परीक्षा से पार होए के लिए मेहनत करिल की पक्का मतलब बांधिल की वो प्रेमन से। दूसरा बात, प्रेम, शांति और न्याय के डहर में चालिक और हेजाल बेड़ाल आदमी मन केर पखिया होवे को ईश्वर के राज के गुण है के ये काम करे के लिए हाँ बहुत चतुराई और चालाकी के दरकार है। यीशु कहन की ये दुनिया के छुआ पुता मन अपन मझे कारबार में इंजोत के छुआ पुता मन से बगरा चतुर है काई। अध्याय 16 वचन संख्या 8। इकर माने दुनिया के छुआ मन अपन जिए खाए लगिन और बगरा नफा पावे लगिन, अपन लेन देन, व्यापार व्यवसाय, काम धंधा और बाकी दुनियादारी कारबार में एकदम चालाकी और चतुराई से काम करें, नहीं होले वो मन के नुकसान ऊपर नुकसान होगी। वहे नहीं यार हमरे के हो जे मन अपने के इंजोत के छुआ पुता कहाइल ईश्वर के राज के हमार दिल परिवार समाज में लाने के लगे उकर से ज्यादा चालाकी करे चाहिए, करे होता मगर कारिल की हमार व्यक्तिगत और आत्मिक जीवन में अपन विश्वास अनुसार नहीं चले के लगिन अनेक परीक्षा होल, जैसन कि सच्चा विश्वास अनुसार नहीं चले के लगिन, जैसन कि सच्चा विश्वास नहीं करके अंधविश्वास करे, सच्चा प्रेम नहीं करके स्वार्थी होवे, सेवा काम लगिन एक खोटू समय त्याग नहीं करे, जे मन से अनबन होई वो मन के माफ नहीं करके बदला घुराए। इत्यादि। ईसान प्रकार के परीक्षा ऊपर जीते लगिन वहे चतुर भंडारी लेखे रोज रोज नया नया फैसला करे चाहिए। दूसरा गोइट में अगर दुनिया के आदमी मन अपन रोज दिन के कारोबार में उतना चतुराई, होशियारी और चालाकी दिखाएं होले हमरे के यीशु के चेला मन के जे मन इंजोत के चौवा पुता है कि ईश्वर के राज के धन कमाए लगिन, ईश्वर के राज के धन कमाए लगिन और कितना ना कितना चालाकी नहीं दिखाए चाहिए। मगर देखाइल कि अनेक बेर उतना चालाकी नहीं करके पाप करे और दूसरा मन के अनेस करे के खराब सोच के मान में स्वागत करिल, चाहे स्वीकार करिल, उके मन में डेरा देविल, उकर में खुशी मनायल, उके तुरंत मन से भगवाए चाहे हटाए के फैसला नहीं करिल। बेस काम के पाँच देखल जाई कह के दिन ठेलते ठेलते रहिल और सुतले सुतल रहिल। शुरुए में है परीक्षा के दबाए लगिन, पोख्ता मतलब नहीं करके समस्या ढेर आगे बढ़े तक कोनो कदम नहीं उठाइल और पाछे मामला एकदम खराब हो गेलाक और धराई जाइल तब हायरे दया कहिल। नमूना लगिन जे मन के खराब आदत जकेट जाहे से मन अगर ऊपरे मन से उके छोड़बो छोड़बो काहेन, मगर चतुर भंडारी लेके खिंटी खिंटी उपाय नहीं करें चाहे कदम नहीं उठाएं होले वो आदत से मुक्ति पाबाई की बिल्कुल नहीं पाबाई। जैसन कि जे मन हाड़ी दारू पी पी के नशा रोगी यानी मतवार बन आए, चाहे मोबाइल फोन और अशुद्धता के जाल फंदा में फंस आए, से मन ऊपरे ऊपरे मन से अगर आई से उसान नहीं होबो वो गलत आदत के छोड़बो छोड़बो कहवाएं होले साह से छोड़े पर पाएंगी बिल्कुल नहीं। वो मान के ईश्वर के सामने अपन खराब आदत से हार मानी चाहिए, वो के नहीं छोड़े पर के असहायता निस्सहायता के प्रभु के सामने स्वीकार करे पड़ी, अपने के ऊपर हाथ में समर्पण करे पड़ी, अपन गलत व्यवहार से दूसरा मन के विशेष करके परिवार के आदमी मन के जे दुख दे हैं ओके स्वीकार करके माफ मांगे पड़ी। इतना कसरत के करबाएं जे मन करबाएं से मन जुन चतुर भंडारी नियर हो बाएं आओ सफलता पाबाएं। दूसरा बात, जे मन अपन खराब आदत छोड़ के समाज में चले खोजें से मन के वो खराब आदत में फिर से गिरे के परीक्षा से और खराब संग साथी मन के चालबाजी से बच्चे के लिए एकदम पक्का पक्का कदम उठाए चाहिए। और रकम रकम केर बहाना मारे पड़ी, जैसन कि निशा पान से बचिक लगिन आइज मोर जरूरी काम है सेकर से तोर संगे जायक नहीं परबो, मोर तबीयत तनिक ठीक न खे सेकर से आइज नी पीबो इत्यादि। यह रकम के बहाना मन के जवान छोड़ा छोड़ी मानो हो व्यवहार करे पर अगर क्यों वो मन के खराब डहर बटे लेजे खोजेन चाहे खराब काम में गिराई खोजेन वह नियर अगर हमरे दुनिया के घुसखोरी धंधा में भागीदार होवेक नहीं खोजिल होले नाना रकम के बहाना मार के उकर फंदा से पार होवे पड़ेल। अगर हम पार होए पड़ेल हम रोज दिन के जीवन में अगर अपन स्वार्थ चाहे इच्छा के पूरा करेक लगिन हमरे सस्ता बहाना बाजी करिल, बहुत जिद्दी होइल, विशेष करके छुआ मन माई बाप के सामने चाहे पत्नी मन अपन पति के सामने होले अपन आत्मा के बचाए के लिए चाहे ईश्वर के राइज के हमार मजे स्थापना करे के लगिन जे कि हमार जिम्मेदारी है के कहाँ लगिन बहाना नहीं करब, जिद नहीं करब। अगर हमरे आत्मिक जीवन में पुख्ता रहे चाहे सुसमाचार के धारा में चलिक लगिन पूरा लापरवाही करा होले जेनियर बेईमान भंडारी अपन नौकरी हेरालक खा हमरे मानो अपन क्रिस्तियता के नहीं हेराब की हमरे भी हमार क्रिस्तियता के नौकरी के हेराई देवा। एखन के गुण युग में हमरे अनेक खराब चाल मन के माझे जिया थी और काम कर रहा थी। ई चाल मन से बचे लगिन का हमरे चतुर भंडारी लेके अपन ईमानदारी, सेवा, काम, सच्चाई और त्याग के जीवन जारी रखे लगिन ठीक बुद्धि लगाइल की। जेनियर मालिक वो भंडारी के बेईमानी कारबर सुइन के ओकर से ई सब मांगलक। वह नहीं यार हमार स्वर्गीय मालिक प्रभु परमेश्वर एक दिन हमरे के हिसाब मांग पाए। मोर देवाल वरदान मन के व्यवहार तो कहाँ लेके कर ले, बड़े चतुराई से और ईमानदारी से कि लापरवाही, बेईमानी और बेमतलब से। रवरे कहाँ जवाब देवा। बिनती हे कृपालु प्रभु, जे बेरा हमरे के रवरे के राइज के विरुद्ध जायक और उल्टा दुनियादारी राइज बटे जायक मान करेल, से बेरा हमरे के सही लोर बुद्धि और होशियारी प्रदान करो, जेकर से हमरे रकम रकम के चालाकी और चतुराई से ये परीक्षा पर जीते परब और चतुर भंडारी लेके सफलता पावे परब। आमीन।